सब सुन रहल छियन म्यूजिक के शानदार प्रस्तुति प्रेजेंट बा करण म्यूजिक वारिसनगर समस्तीपुर। मनगुती बाबा बुआ के थावे नगरिया चुनरी चढ़ावे के कोशिश तू करिहा सैया जल्दी से आवे के कोशिश तू करिहा सैया जल्दी से आवे के मनगुती बाबा बुआ के थावे नगरिया चुनरी चढ़ावे के मनगुती बाबा बुआ के थावे नगरिया चुनरी चढ़ावे के। अखन अहाँ सब सुन रहल छियन म्यूजिक के शानदार प्रस्तुति प्रेजेंट बा करण म्यूजिक वारिसनगर समस्तीपुर। मनगुती बाबा बुआ के थावे नगरिया चुनरी चढ़ावे के करे के बात तैयारी सैया जल्दी से धली नगरी हो सबके हुए रउए बकमी एही से बानी परेशान हो कहला कि सप्तमी के रात में गाड़ी हम धैली हो कहला कि सप्तमी के रात में गाड़ी हम धैली हो मनगुती बाबा बुआ के थावे नगरिया चुनरी चढ़ावे के मनगुती बाबा बुआ के थावे नगरिया चुनरी चढ़ावे के। अखन अहाँ सब सुन रहल छियन म्यूजिक के शानदार प्रस्तुति प्रेजेंट बा करण म्यूजिक वारिसनगर समस्तीपुर। मनगुती बाबा बुआ के थावे नगरिया चुनरी चढ़ावे के हाँ जल्दी से गाड़ी धोली सैया नहीं करया बलेट हो रातू रसी लगावे माइक गीतिया राइटर अरविंद दीवाना हो सप्तमी के 7 गो चुनरिया हमरा बा मंगावे के सप्तमी के 7 गो चुनरिया हमरा बा मंगावे के मनगुती बाबा बुआ के थावे नगरिया चुनरी चढ़ावे के मनगुती बाबा बुआ के थावे नगरिया चुनरी चढ़ावे के कोशिश तू करिहा सैया जल्दी से आवे के मनगुती बाबा बुआ के थावे नगरिया चुनरी चढ़ावे के।